हेलो गाइज, वेलकम टू माय मिनी ब्लॉग। तो देख सके छी यहाँ सब हम अपन शूटिंग सेट पर से घरे चल आयल छी और हीटर में बैठल चली हम, बौआ, हमर बहिन। और बौआ देखियो कते निमन हमरा साथ खेले चले, एकदम गरम गरम भ के। और वही के बाद देखियो हमरा बाबू के कते निमन से खेले चले, आँख कते बड़का बड़का करी बिलाय। और तके बाद ई हमर मम्मी जे कि भखर बाहर से आयल छले और हम मम्मी के चले हमरा एगो सामान किन दे। और देखिए बौआ हमर हाथ पकड़ लगले के लागी ई 4 महीना के आब भ गेले और एकरा अनप्रास होते 6 महीना में। देखियो केना करे छले मोबाइल लिया के लागी। और हमर मम्मी ओकरा खूब से चुम्मा ले चले, हमहू खूब खेललिए के लागी। हम 6-7 दिन पर अलिए घरे तो अपना बौआ के साथ बहुते खेल लिए, चुम्मा सब ले लिए, बौआ के माया के लिए। और तो देखियो मम्मी रोटी सेके है और हमर बहिन तो रोटी बेले है नाश्ता के लागी। और ये नानी के देखे चले, हम और बौआ बैठ के वीडियो बनबे चली, मम्मी और बहिन काम करे चले। और वही के बाद हम तैयार भ गेली के लागी हमरा जाए के चले मेघा घरे। मेघा हमर साथी है, बेस्ट फ्रेंड, तो ओकरे घरे जाए के चले। और वही के बाद हम अपन पूरा गेटअप अहाँ सबके देखबे छी। आई के देखियो जीन्स कोट अनि जूता पहना वाला चली, ई तो घर में का जूता पहनने छी। और हम केहन लगे छी कमेंट में जरूर कहब अहाँ सब। और वही के बाद ही हम लिपसिंग करे छी, शॉर्ट वीडियो बनबे चली, जे कि अहाँ के हमरा इंस्टाग्राम आईडी पर भेट जाए, कॉमेडी क्वीन लवली के हमर आईडी है। और हमरा लगी मेघा पूरी तरे छले, खाए के लागी पूरी और खसी के मासू खेलिए। और वही के बाद ई छोलनी धोई छले पूरी उठावे के लागी। और तब हम सब जाए छलिए टाइल्स फेरे के लागी, हमर साथी के घर बनले तो टाइल्स के ओते के काम नहीं छले, तो ई भेल रमानंद चौक। और वही के बाद हम सब पुगली टाइल्स के दुकान में, तो देखियो कितने निमन निमन छले। और ई भेल गोदाम टाइल्स के। और ई कुत्ता एते भौंकी छले बातें छोड़ दियो। ई पूरा गोदाम भेल। और एकरा देखियो कुत्ता से डर होय छले, नहीं अबै छले अंदर, नहीं वो कुत्ता काट लेत कहि का, पर कुत्ता नहीं कटे छले। और तो देखियो कितने अच्छा अच्छा डिजाइन छले। और तो हम दुनू मस्ती करे छलिए। ऐना में कते गंदा लागल छले, तो वही ऐना में गेलिए हम दुनू के मस्ती करे छले। आंटी वो टाइल्स यूज करे छले। और तकर बाद में देखियो अनेक रंग के बेसिन सब है, केकरा सबके लैके है कोन मन पड़ल एकरा देखियो। और वही के बाद हम दुनू कनी अपन अपन थोपरा दिखा दिली अहाँ सबके, केहन लगी छी कह के हंसी चले हम सब। और देखियो ब्लैक कलर वाइट कलर के बेसिन सब कते अच्छा। और ई छोरी के चले हमरा वीडियो बना दे। टिकटॉक तो बैंड है, इंस्टा पर बनबे पड़ते। ब्लू ब्लैक वाइट, ब्लैक वाइट ग्रे कलर के कते निमन है देखियो। और तके बाद हम कहे छलिए कि वनियो दिखा दियो, तो देखियो वनी के टाइल्स सब कते अच्छा चले। और एनी भी बेसिन सब बहुत अच्छा चले, कौन अच्छा लागल अहाँ सब कमेंट में कहब। और वही के बाद गोदाम में पुंगली जत टेम्पू में लोड होय छले टाइल्स, और हम सब अता मस्ती करे छलिए। और मेघा हमरा के चले तो बहुत क्यूट लगे चमके चलिए, एहन मजाक नहीं कर हमरा साथ। और के बाद हम सब घरे चले एली न्यू टाइल्स ल के, तो टाइल्स वाला मतलब अंकल टेम्पू वाला रखे चले, देखियो टेम्पू में बैठल। और के बाद हमरा सबके भूख लग गया, तो हम आंटी और मेघा गेली होटल मोमो खाए के लागी। तो हम दोनों तो मस्ती करे छलिए, तकर बाद में हमरा सबके मोमो चल एले। हम आंटी और मेघा खाए छली, तकर बाद में देखू जानकी मंदिर। आब हम घरे जाए छी, ऑटो में बैठ गेल छी। और ब्लॉग हमर अगर निमन लागल है तो हमरा चैनल के सब्सक्राइब कर देब, वीडियो के लाइक कर देब और कमेंट कर देब। थैंक यू फॉर वॉचिंग।